आप सुन रहे हैं एलसीडी म्यूजिक की धमाकेदार प्रस्तुति। सारा समियाना में मचावे ले गर्दा, सबके देखावे ले उठा के अपन पर्दा। ए सारा समियाना में मचावे ले गर्दा, सबके देखावे ले उठा के अपन पर्दा। अगला सामान से कर पछिला बपेटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर। लच लच करेला पतली हो कमरिया, जब जब नाचेले उड़ेला हो घघरिया, लच लच लचकेला पतली हो कमरिया, जब जब नाचेले उड़ेला हो घघरिया। नीचला से निमन दुनू लटकल बा ऊपर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर। आइल बिया नाचे छौरी चल के हो नेपाल से, ले जाई लूट के सारा सुन हो थरुआन से। आइल बिया नाचे छौरी चल के हो नेपाल से, ले जाई लूट के सारा सुन हो अहिरान से। मकच पुजारी मुकेश बिया बड़ी उजर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर। सारा समियाना में मचावे ले गर्दा, सबके देखावे ले उठा के अपन पर्दा। अगला सामान से कर पछिला बपेटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर, चालू कर जनरेटर नया आइल बा थिएटर। भगवती रिकॉर्डिंग स्टूडियो, नरकटियागंज।